कि जनती जे जारल जइबू आग में दहेज के अरे पाप नाही करती है बेटी ससुरा में भेज के। हमारे गुरु गोपाल दास बोले कि जनती जलागी हाथे यारी बेटी रखती तो भोले जमाना दी गारी बेटी रखती तो लेकिन बेटी के परिभाषा शिशिर बाबा रो खाती रहेंगे हमारो खाती नहीं अभी आज कॉपी में से निकल जाएगी आज लिखो कि हो ना हो अपना समाज के बीच जाता नहीं चाचा भैया के बीच जाता नहीं माई बहन के बीच जाता नहीं तो कुछ अच्छा गीत भी होई बाकी तो हर जगह जहाँ मंच मिले ले तो हम भाई होटल वाला हो गइल बनी जे जैसा खाइल चाहे ना खियाई तो होटल के मार्केट में बिगड़ गई। तो देखी बेटी के परिभाषा का ये जो नृत्यांगना है इन्हें हम भोजपुरी में नचनिया कहते हैं जो खुशबू जी हैं जो गायिका हैं लेकिन ये भी किसी न किसी की बेटी है। तो बेटी की परिभाषा क्या होता है वो हम गीत में बताते हैं कि माई के दुलार बेटी बाबूजी के प्यार बेटी शील संस्कार बेटी नैहर ससुरार जी अंगन के ओहार बेटी रुन झुन दुआर बेटी ले ली संभार कौन नो कबरियार जी। कहस शिकारी की बहिनी महतारी बेटी बेटी ऐसे प्रकट सृष्टि संसार जी चटक अचार बेटी अंगन के ओहार बेटी ले ली संभार कौन नो कबरियार। अबे करे कर पलट देब तो गाना हो जाएगा। देखी बेटी कैसन हो कि बाबूजी के जान होली अपन माई के पारान हो नाम ना हो गुड़िया गीत सुनो बेटी के ऊपर तारे के नचवावे खाती जमावे खाती तो गीत गाइए लेकिन ये गीत रोरो पे हो सकता है। ये गीत इन करे पर लागू कि बाबूजी के जान होली अरे माई के पारान हो दुनिया के होला कन्या दान लेखा दोसर नादान हो होला कन्या दान लेखा बाबूजी के जान होली माई के पारान हो अरे होला कन्या दान लेखा होला कन्या दान लेखा दोसर नादान हो होला कन्या दान लेखा दोसर नादान हो। अगर लय बजावे के बाद तो से जुड़ल लय बजाई तो हमरो कुछ कहे में नहीं माई के ऊपर अमृत के धार के हो कतनो पियाई एगो माई बिना अमृत के धार कतनो पियाई एगो माई बिना
अरे कैसे करे जादू उड़ाइए भाई एगो माई बिना कैसे करे जादू भोला कन्या दान लेखा देखिए और का तुलसी के गाछी बेटी अखिया के पुतली तुलसी के गाछी बेटी अखिया के पुतली भेजस भगवान भाग सलिया न उतरी यह तो बेटी है भोर के गिरिया लेखा भोर के गिरिया लेखा करेली बिहान होला कन्या दान लेखा होला कन्या दान लेखा दोसर दान होला कन्या दान लेखा और दुर्गा लक्ष्मी पार्वती सरस्वती बन के सावित्री जिया देली पति दोनों कुल के पकड़ी बेटी दोनों कुल के पकड़ी बेटी देवी के समान होला कन्या दान लेखा होला कन्या दान लेखा दोसर दान होला कन्या दान लेखा और बाबा बेटी जैसे मंदिर के आरती के थाली बेटी बिना बाड़े अभागा शिकारी बेटी ऐसे बढ़े जग में बेटी ऐसे बढ़े जग में कुल खानदान होला कन्या दान लेखा दोसर दान होला कन्या दान लेखा दोसर दान होला कन्या दान लेखा दोसर दान होला कन्या दान